नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के एगो अइसन देशभक्ति फिल्म के बारे में जोना के पोस्टर अभी अभी रिलीज भइल बा। जी हाँ, इ फिल्म के नाम बा मेरा वतन। जी हाँ, मेरा वतन फिल्म के नाम बा, जोना के शूटिंग इंडिया के साथे साथे लंदन में भी भइल बा। फिल्म में पावर स्टार पवन सिंह जी के अलग अलग रूप आप लोगन के देखे के मिली, जोना के निर्माता बड़े अभय सिन्हा, प्रशांत जम्मू वाला और राइटर डायरेक्टर बड़े इम्तियाज शेख बंटी। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर एक ऑफिशियल पोस्टर देख सकतानी। और खबर ई मिलल बा कि ये साल दिवाली छठ पूजा के शुभ अवसर पर धमाल मचावे ई फिल्म आ रहल बड़ी। तो शायद छठ पूजा के शुभ अवसर पर पवन सिंह जी के ई फिल्म के सिनेमा घर में रिलीज कइल जाओ। तो पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। हमें वाकई में बहुत ज़्यादा पसंद आयल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। बहुत ही कमाल के फर्स्ट लुक बा। ऐसन ट्रेलर लुक के इंतजार रहे कि कोनो देशभक्ति फिल्म आए, तो फाइनली आ चुकल बा। अगर आप लोगन के पसंद आयल बा ई फर्स्ट लुक और हमनी के खबर, तो चैनल के सब्सक्राइब कर दी, आगे से आगे ई खबर के शेयर कर दी और बेल आइकन दबा के ऑल नोटिफिकेशन ऑन कर दें, ताकि जैसे ही हम खबर डालम सबसे पहले आपके पास नोटिफिकेशन पहुंच जाई। जय भोजपुरी, प्रणाम।